हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम संगवारी हो। आज साल के दूसरा दिन हरे अउ बहुत ही बड़े दिन हरे संगवारी हो, काबर कि आज 2 तारीख के दिन सोमवार भी पड़े हे अउ साथ ही साथ में आज पुत्रदा एकादशी भी हे संगवारी हो। तो पुत्रदा एकादशी अपन आप में आज बहुत बड़े दिन हे, विष्णु भगवान ला बहुत प्रिय हे आज के दिन ह संगवारी हो। तो आज के दिन कुछ ऐसे तीन चार ठोक जगह हे जेमे दीप दान जरूर करना चाहिए संगवारी हो। आज के दिन वहां पे दीप दान करे से जैसे पूरा व्रत के फल मिलथे बोलथे। जैसे अगर आप मन व्रत नहीं हो, एकादशी के उपास नहीं हो, लेकिन फिर भी वो तीन चार जगह में पूरा श्रद्धा पूर्वक विधि विधान से, अच्छे से, पूरा मन से दीप दान करे से मतलब पूरा व्रत के फल मिलथे बोलथे संगवारी हो। तो सबसे पहली तो आप मन ला आटा के दीपक जलाना चाहिए, काबर कि आटा के दीपक सबसे अच्छा होथे। लेकिन अगर आटा के दीपक आप मन के पास नहीं है तो मिट्टी के दीपक भी चल जाही संगवारी हो। अउ सबसे पहली आज के दिन दिया लगाना चाहिए तुलसी माँ में। तुलसी माँ, तुलसी मतलब तुलसी के जो पौधा होथे, तुलसी जो पत्ता होथे, भगवान विष्णु ला बहुत प्रिय होथे संगवारी हो। तो आज के दिन सबसे पहली दीपक तुलसी माता करा अर्पित करना चाहिए। अउ रात में नहीं, बहुतों मन का करथे, पूरा अंधेरा हो जाथे, पूरा अंधेरा हो जाथे, ओखर बाद मतलब दिया जलाथे संगवारी हो। तो एकदम अंधेरा होए के बाद दिया नहीं जलाना है, मतलब हल्का उजाला हो अउ हल्का अंधेरा हो, तब दिया लगाना चाहिए सभी व्यक्ति ला। वही प्रकार से ही मतलब प्रदोष काल में दिया जलाना चाहिए संगवारी हो। तो सबसे पहली दीपक तुलसी माता कना जलाना चाहिए, ओखर बाद भगवान भोलेनाथ कना। आज काबर कि आज सोमवार घलो हे, बहुत झन पशुपतिनाथ के व्रत घलो होही। तो संगवारी हो, आज प्रदोष काल में पशुपतिनाथ के व्रत के मतलब पूजा करे के, पूजा के जो समय है, प्रदोष काल के जो समय है, वो स्क्रीन में दिखत है संगवारी हो, आप मन देख लेवो। अउ इही समय में, इही समय है प्रदोष काल के समय हरे, इही समय में ही पूजा करे में पूर्ण लाभ मिलथे संगवारी हो। तो यही समय में ही पूजा करहू। तो दूसरा में सबसे मतलब दूसरा नंबर में भगवान भोलेनाथ के मंदिर में जाके एक दिया अर्पित करना है संगवारी हो, घी के दीपक, लंबा बाती के दीपक ही जलाहू। अउ तीसरा, आज श्री हरि विष्णु के दिन हरे, हरिहर मिलन के दिन है संगवारी हो, अउ भगवान विष्णु ला आज के दिन बहुत प्रिय भी है। तो तीसरा नंबर में भगवान विष्णु के श्री कृष्ण जी के मंदिर होही, ओ में दिया लगाहू संगवारी हो। अउ चौथा नंबर में पीपल के पेड़ में आज दिया लगाए बर बिल्कुल मत भुलाहू संगवारी हो। आज के दिन भगवान श्री कृष्ण स्वयं बोलथे कि मतलब वृक्ष में पीपल के वृक्ष हरों, पीपल के वृक्ष हरों बोलथे। वैसे तो पीपल के वृक्ष में सभी प्रकार के देवी देवता के वास होथे संगवारी हो, मतलब अलग अलग समय में अलग अलग देवी देवता के वास होथे बोलथे। लेकिन आज पुत्रदा एकादशी है, तो एकादशी के दिन श्री कृष्ण जी के एकदम वास होथे पीपल में, अउ पीपल पेड़ में दिया जलाए से अपन जो घर के पूर्वज मन ला भी शांति मिलथे संगवारी हो। तो विशेष करके आज पीपल के पेड़ के नीचे भी दिया जरूर चढ़ाहू, दिया मतलब जलाहू, अपन कामना रखते हुए, भगवान श्री कृष्ण से विनती करते हुए कि हे भगवान, हमन तो इतना ही कर सकथन, अउ अगर गलती होही अपन भूल चूक के माफी मांगते हुए आज के दिन पीपल पेड़ के नीचे भी दिया जलाहू संगवारी हो। अउ बनते तक बेल पत्ता, बेल वृक्ष के नीचे भी जरूर करके दिया जलाहू संगवारी हो। ये अगर बेल वृक्ष के नीचे नहीं भी जलाहू तो भी चल जही, काबर कि भोलेनाथ के मंदिर में तो जला चुके रहू। तो ये तीन चार मतलब दीपदान करे के जगह है संगवारी हो। यहाँ पे दीपदान करे से आज पूर्ण रूप से पुत्रदा एकादशी के मतलब व्रत के पुण्य प्राप्त होथे संगवारी हो। तो जरूर करके मतलब ये जगह में दिया जलाहू। अउ आज कई झन मन मतलब पशुपतिनाथ जी के व्रत भी होही संगवारी हो। तो देख लो, स्क्रीन में प्रदोष काल के समय लिखाए हुए है, यही बहुत उत्तम समय है। प्रदोष काल में ही पशुपतिनाथ व्रत के मतलब दिया जलाना चाहिए संगवारी हो। तो आप मन इसी टाइम पे ही दिया जलाहू। तो अउ अपन गलती के माफी मांगते हुए भगवान से अपन कामना करू संगवारी हो। जरूर करके भगवान आप मन के कामना ला पूरा करही। अउ आज के दिन बहुत ही उत्तम अउ बहुत ही खास है संगवारी हो। तो इसी के साथ आज के ये वीडियो ला विराम देथन संगवारी हो। अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगत होही तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ अउ एक नया प्रदीप मिश्रा जी के जानकारी के साथ कि मतलब किस तरह से पूजा करना चाहिए, का करे से अच्छा होथे। तो ये सब जानकारी के साथ हमन फिर से मिलेंगे संगवारी हो। मोला जैसे ही मतलब जानकारी मिलथे, मतलब एती ओती पंडित जी मन से या कथा वाचक मन से, तो मैं तुरंत आप मन के साथ शेयर करथों। संगवारी हो। ये मतलब ये पूरा पंडित जी मन, जितना भी मैं उपाय आप मन ला बताथों, ये आधा से अधिक तो प्रदीप मिश्रा जी के रहिथे, अउ आधा मतलब जो पंडित जी मन बताथे ना, वो उस हिसाब से रहिथे संगवारी हो। तो आज के दिन बहुत ही अच्छा है, बहुत उत्तम है। मैं तो जरूर जलाहूँ, आप मन भी जलाहू संगवारी हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम। अउ हाँ, एक बात तो मैं बोलना भूल ही गई हूँ संगवारी हो कि आज शाम को श्री शिवाय नमस्तुभ्यम अउ ओम भगवते वासुदेवाय नमः के जाप करते रहू मन ही मन में संगवारी हो।